ओ मुसलमानों कुरान खां परे थींदव इन मीरासी जे दोल वांगुरु सौंटिन जा हक़दार थींदव पर जेकॾहिं इन कुरान मजीद सां ताल्लुक़ रखंदो त ॿिन्हिनि जहाननि में चुमिन जा हक़दार थींदव। वातसिमू बिहब्लिल्लाहि जमीआ अल्लाह से फरमा हिन कुरान वारी रस्सी के मजबूती से पकड़ो हिन कुरान वारी किली के मजबूती से पकड़े बीहो। कुरान हितों जी शे कान था बल हुवा कुरान मजीद फी लौहिम महफूज कुरान मथों जी शे आ ई कुरान मजीद उड़ंदड़ शे आ जेको कुरान वारी किली के कुरान वारी रस्सी के मजबूती से पकड़े बीठो कुरान उड़ाए वने जन्नत में पहुंचाएस जेको कुरान वारी किलीअ के कुरान वारी रस्सी के छड़े दींदो जहन्नम के खड में किरियो तो वरी निकतो ही कोन। इन्न अशराफ उम्मती हमलतुल कुरान मुझे नबी फरमा मुझी उम्मत में सब को वधिक इज्जत वारा सब को वधिक मकाम मर्तबे वारा सब को वधिक शान शौकत वारा इन्न अशराफ उम्मती हमलतुल कुरान मुझी उम्मत जा सरदार उहे आहिनि जंहिंजे बचल कुरान मजीद सीने में सांडियो जंहिंजे सीननि में अल्लाह जो कुरान आहे इहे मुझी उम्मत जा सरदार आहिनि। सरदार ही अथव याफ़िज़ ऐं आलम इहे सरदार मां दवाइज़न में चवंदो आहियां मुंहिंजा उस्ताद हज़रत साईं मौलाना मोहम्मद इदरीस साहब अल्लाह उन्हनि जे ज़िंदगी में बरकत करे असांजा उस्ताद साईं मौलाना मीर मोहम्मद साहब मीरक वारा ग़रीब उस्ताद आहिनि मां उन्हनि जे जुती खे पंहिंजे हथनि सां सिधो कयां इहा मुंहिंजे लाइ इज़त आहे मुंहिंजे लाइ सआदत आहे पर तव्हांजे सरदार जे जुतीअ खे मां पंहिंजे पेर सां सिधो कयां इन में मां पंहिंजी बेइज़ती थो सम्झां। सही थो चवां या ग़लति बाबा तव्हां इन्हनि आलिमनि हाफ़िज़नि जी जुती सिधी कंदव सवाबु थींदो या माण्हू चङो चवंदा वॾेरनि ऐं सरदारनि जूं जुतियूं सिधियूं कंदो माण्हू छा चवंदा वाठो आहे या चमचो आहे हिननि जूं जुतियूं सिधियूं कयो फ़ाइदो थींदो। सरदार नबी से जी उम्मत जाए अथव हमलतुल कुरान जंहिंजे सीननि में अल्लाह जो कुरान आहे। अॼु वाइदो कयो त पंहिंजे बच्चनि खे कुरान पढ़ाईंदासीं सभु हथ मथे खणो अंग्रेजी पढ़णु ज़रूरत है मक़सद न आहे डॉक्टरनि जी ज़रूरत है इंजीनियरनि जी ज़रूरत है पायलटनि जी ज़रूरत है लोहरनि जी भी ज़रूरत है सोनारनि जी भी ज़रूरत है दर्जनि जी भी ज़रूरत है हारनि ऐं कुड़मिन जी भी ज़रूरत है मालनि जी भी ज़रूरत है ये मैकेनिक जेके मिस्त्री राजा इन्हनि जी भी ज़रूरत है इहो भी इल्मु आहे पर इहो इल्मु सभिनीनि जे लाइ मुसलमाननि जे लाइ काफ़िरनि जे लाइ सभिनीनि जे लाइ बाबा डॉक्टर मुसलमान भी थियनि पिया काफ़िर भी थियनि पिया इंजीनियर मुसलमान भी थियनि पिया काफ़िर भी थियनि पिया पायलट मुसलमान भी थियनि पिया काफ़िर भी थियनि पिया दर्जी लोहर सोनारा हारी कुड़मी मैकेनिक मिस्त्री मुसलमान भी थियनि पिया काफ़िर भी थियनि पिया इहो भी इल्मु आहे पर ज़रूरत है इहो मुसलमाननि जे लाइ भी ज़रूरी आहे पर बेहैसियत इंसान बाक़ी मक़सद कुरान जी तालीम अथव अर्रहमानु अल्लमल कुरान ख़लक़ल इंसान अल्लमहुल बयान अल्लाह से फरमासा इंसान के पैदा कयोसीं उन जो मक़सद हो अल्लमहुल कुरान कुरान जी तालीम मक़सद कुरान जी तालीम अथव। तव्हां किरोड़ जो बंगलो ठहिरायो बाथरूम ज़रूरत है मक़सद हू कमरा आहिनि जंहिंमें रहूं था जंहिंमें सुम्हूं था जंहिंमें खाऊं पीऊं था मक़सद उहे कमरा बाथरूम ज़रूरत है। अंग्रेजी तालीम जी हैसियत कुरान मजीद जी तालीम के मुक़ाबले में एतिरी अथव जेतिरी बंगले में बाथरूम की हैसियत है
पर अफ़सोस असांजे मुसलमाननि ते, असांजा मुसलमान चवंदा बसि हुजे ई बाथरूम, सुम्हूं बि बाथरूम में, खाऊं पियूं बि बाथरूम में, माना हुजे ई अंग्रेज़ी तालीम, क़ुरान जी तालीम हुजे ई न। बाबा डॉक्टर आलिम हाफ़िज़ कोन था थियनि जा, असांजा खोड़ शागिर्द डॉक्टर थी विया। हलो त मां तव्हांखे ॾेखारियां, असां वटि पढ़िया। आलिम हाफ़िज़ प्रोफेसर कोन था थियनि जा। हलो नवाब शाह में तव्हांखे ॾेखारियां, असांजा शागिर्द आहिनि प्रोफेसर। मां हाणे हैदराबाद वियुसि, हुते हिकिड़ो शागिर्द मिलियो, मां चयो किथे ई मिली कोन थो, चई साईं मां मुख़्तियार कार थी वियो, असां वटि पढ़ियो। असांजो दोस्त हिकिड़ो ग़रीब मिसकीन पंहिंजे बच्चनि खे हाफ़िज़ बनाई, वरी स्कूल में दाख़िल थिया, क़ुर जे हिफ़्ज़ जे करे उहे नंबर खणी विया, डॉक्टर थी विया, हाणे ॿाहिरि दुनिया में दाख़िल। हूअ ज़रूरत है, मक़सदु ई अथव। क़ब्र में क़यामत में इहा तालीम कमी ईंदव। मां तव्हां खां पुछां थो, हिकिड़ो मुस्लमान पंहिंजे पीउ जे क़ब्र ते ABCD पढ़े, खट हीअ खट आहे, पग हीअ पग आहे, ॿुधायो फ़ाइदो थींदुसि पीउ? पर जेकॾहिं को गुनाहगार मुस्लमान पंहिंजे पीउ जे क़ब्र ते रुगो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम पढ़े, फ़ाइदो थींदुसि या न? हदीस में अचे थो, हज़रत ईसा अलैहिस्सलाम हिकिड़ी क़ब्र वटां गुज़रियो, ॾिठई त उन क़ब्र में बाहि पई ॿरे, हीअ हज़रत ईसा जो मौजज़ो हो। वरी वापसि जो मोटियो त उहा साॻी क़ब्र जन्नत जो बाग़। रब खे अर्ज़ु कई, या अल्लाह छा माजरा आहे, सवेल मां गुज़रियुसि त हिन क़ब्र में बाहि पई ॿरे, हाणे उहा साॻी क़ब्र जन्नत जो बाग़। रब फरमा मुंहिंजा ईसा नबी इन क़ब्र वारे जो नंढड़ो बचिड़ो हुयो जंहिंजो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम पढ़ी आहे। या बिस्मिल्लाह क़ुरान में बि आहे, अॻियनि किताबनि में बि, तौरात इंजील ज़बूर में बि बिस्मिल्लाह हुई। ऐं तव्हांखे ख़बर आहे, जंहिं महिल नंढड़ो बचिड़ो मदरसे में दाख़िल थींदो आहे त पहिरें नंबर ते उस्तादु हुनखे बिस्मिल्लाह पढ़ाईंदो आहे, पोइ अलहम्द, पोइ अलिफ बा ता सा। रब फरमा मुंहिंजा ईसा नबी इन क़ब्र वारे जो नंढड़ो बचिड़ो आहे जंहिंजो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम पढ़ी आहे। मूंखे हया थो अचे, जंहिंजो बच्चो मुंहिंजो नालो थो वठे, मूंखे रहमान रहीम चवे, मां हुन जे पीउ खे कीअं अज़ाब कयां? हिन जे बच्चे जे बिस्मिल्लाह पढ़ण जे करे हिन जे पीउ जे क़ब्र खे मां रब जन्नत जो बाग़ बनाए छॾियो आहे। हाणे मां तव्हां खां पुछां थो, जंहिंजा बच्चा अॼु हिन तव्हांजे जलसे में क़ुरान जा हाफ़िज़ थिया, आलिम थिया, तव्हां ॿुधायो त उन्हनि जे वालिदैन जे क़ब्रुनि जो छा मक़ाम हो? ऐं क़ुरान मजीद ग़रीब पढ़ंदा, मदरसनि में तव्हां ईंदो रुगो ग़रीब मिसकीन, हारी मज़दूर, यतीम बच्चा, छो त क़ुरान मजीद नाज़िल ई ग़रीब ते थियो। नबी साईं मके में ग़रीब, मके जे यतीम सां मशहूरु। हीअ दौलत नसीब ग़रीबनि खे थी। मौलाना मंसूर अहमद मेंगल, अल्लाह हुन जे ज़िंदगी में बरकत करे, रोई करे चई त मुंहिंजो पीउ धनार हुयो, ॿकरियूं ऐं रिढूं चारींदो हो। अॼु पाकिस्तान में चोटी जो आलिम आहे, चई अमेरिका, बर्तानिया, दुबई, कतर, सऊदी अरब खां दोस्त फ़ोनूं कंदा आहिनि, साईं तव्हांजी टिकेट असां ते, वीज़ा असां ते, रहाश असां ते, खाधो पीतो असां ते, महिरबानी कयो असांखे कुझु टाइम ॾियो। चई मुंहिंजो पीउ त धनार हुयो, ॿकरियूं ऐं रिढूं चारींदो हो। मां तव्हांजे साम्हूं बीठो आहियां, मुंहिंजो वाले साहब कुर्मी हो, हारी हुयो, एकड़ बि ज़मीन जो कोन होसि। हिकु हिकु तारीख़ जे लाइ माण्हू 50-50 फ़ोनूं कंदा आहिनि। ग़रीब पढ़ाईंदा, नबी साईं ग़रीब हुया या न? 4 ॾींहं गुज़री विया, नबी साईं जे घर में पाणी खां सवाइ का शइ न आहे। हदीस में अचे तो, मुअत्ता इमाम मालिक में रिवायत है, नबी साईं घर आया, अम्मा आशा के फरमा हल इंदकी शई,
आशा घर में खाइण जे लाइ का शइ आहे? अम्मा आशा अर्ज़ कयो मां इंदना शई, साईं पाणी खां सवा घर में का शइ न आहे। वरी ॿिए ॾींहं ते साईं जन आया, फरमायूं हल इंदक शई, आशा का शइ खाइण जे लाइ आहे? अम्मा आशा अर्ज़ कयो ला इंदना शई, साईं पाणी खां सवा का शइ न आहे। नबी साईं जे ज़िंदगी ते नज़र कयो, रिज़्क़ जो क़दुरु कयो। असांजो हाल इहो आहे जो थोरो भाॼी में लूण मिर्च घटि वधि आहे तव्हां ॿोड़ जी वटी हारियूं पिया, घर वारे जे मुंहं ते पिया हणो त हीअ तो भाॼी ठाही आहे। मानी थोरी कची पकी आहे त उहा बि उछलायूं पिया। अल्लाह जे रिज़्क़ जो क़दुरु कयो। हिकिड़ो दोस्तो चईंसि फलाणे हमरा 5 माण्हुनि जी दावत कई, 2 लख ख़र्च कई। सॼी मानी बची पई, ज़ाए थी वई। शादी हाल में केॾी मानी ज़ाए थी। मदरसनि में मां मदरसे में तालिबनि खे चवंदो आहियां बाबा रिज़्क़ जो क़दुरु कयो, गोश्त खाओ त हॾा जुदा कयो, उहो कुतनि जो खाधो आहे। छीछड़ा जुदा कयो, ॿिलियुनि जो खाधो आहे। मानीअ जा बोरा जेके कचा कना आहिनि उहे जुदा कयो, का पाक जाइ ते रखो, पखी खाईंदा, नालियुनि में न उछलायो। किताबनि में अचे थो हिकिड़ी औरत हुई, मानीअ जो हिकिड़ो टुकड़ो हुयो, पंहिंजे पुट जी नंढड़े ॿार जी इस्तिंजा तहारत उन मानी जे टुकड़े सां करे उहो कंहिं सोराख में विझी छॾियईं। अहिड़ा हालात अची विया जो उहा माई बुख पई मरे, पछाड़ी में उहो ग़लाज़त वारो टुकड़ो रब हुनखे खारायो। रब ईअं बि कंदो अथव। चार ॾींहं गुज़री विया आहिनि, अल्लाह जे रसूल जे घर में पाणी खां सवा का शइ न आहे। चौथे ॾींहं ते हज़रत उस्मान आयो। हदीस में अचे थो अम्मा आशा जो दरवाज़ो खड़कायईं। अम्मा आशा फरमा केरु? चईं उस्मान। कीअं आयो? हज़रत उस्मान फरमा अम्मा कंहिं शइ जी ज़रूरत हुजे त मूंखे ॿुधायो। अम्मा आशा फरमा अॼु चौथों ॾींहुं थियो आहे, अहल बैत रसूल जे घर में पाणी खां सवा का शइ न आहे। फबका उस्मान, हज़रत उस्मान एॾो रुनो, एॾो रुनो, एॾो रुनो, पाण खे चए पियो उस्मान ही तूं छा कयो? तूं कल्ह छो न आहे? तूं टियों ॾींहुं छो न आहे? छो तो एॾी देरि कई? रोंदे रोंदे अचे घर पहुतो। अचण सां हिकिड़ो ॿकरो ज़िबह कयईं, उनजो गोश्त कटे करे घर वारनि खे ॾिनई त हिनखे भुञोसि। हिकिड़ी बोरी में जवन जो अटो विधई, सतूं विधई, गिहु, माखी जी मशकीज़, सॼो उठ सामान सां भरियईं। हिकिड़ो ॿकरो सालिम बि खयईं। रोंदो रोंदो अचे अम्मा साईं जे दर ते पहुतो। अम्मा मूंखे ख़बर कान हुई, देरि थी वई, मूंखे माफ़ कजो। अल्लाहु अकबर। थोरी देरि खां बाद साईं जन आया। अम्मा आशा खे फरमा हल असब्ति शैया, आशा घर में का शइ पहुती आहे? अम्मा साईं अर्ज़ कयो हाओ साईं वेहो। हदीस में अचे थो साईं जन वेठा। अम्मा आशा उहो भुॻल गोश्त प्लेट में खणी हिकिड़ी जवन जी मानी साईं जन जे आॾो रखी। नबी साईं फरमायो आशा ही केरु खणी आयो? अम्मा आशा अर्ज़ कयो साईं तव्हांजो न्याणो हज़रत उस्मान। भुॻल ॿकर बि खणी आयो, जवन जो अटो बि खणी आयो, सतू बि खणी आयो, गिहु बि खणी आयो, माखी जी मशकीज़ बि खणी आयो, हिकिड़ो ॿकरो सालिम बि बीठो आहे। हदीस में अचे थो अम्मा आशा फरमाए थी साईं जन हिकिड़ो ई गिरह न खाधो। उन ई वक़्त में उथिया, मस्जिद नबी में आया, बरकातों नफिल नमाज पढ़ी, रब खां दुआ घुरूं अल्लाहुम्मा इन्नी रज़ीतु अन उस्मान वर्ज़ा अन। या अल्लाह मां मोहम्मद उस्मान खां ॾाढो राज़ी हाँ, तूं बि मुंहिंजे उस्मान खां राज़ी थी। छा मक़ाम हो हिन माण्हुनि जो। वेंदा कयो ग़रीबनि वटि, पुछा कंदा कयो, ख़ुसूसन मौलनि वटि वेंदा कयो। हिन वक़्त में मज़लूम तबिको मौलवियुनि जो अथव। सॼी दुनिया जी हिन ते कावड़ियल, बरेलीअ सां ते कावड़ियल, शिया सां ते कावड़ियल, गैर मुक़लिद सां ते कावड़ियल, सरदार ऐं हुक्मरान सां ते कावड़ियल, कादियानीअ सां ते कावड़ियल,
कामरेड कौम परस्त दरा कम्युनिस्ट ई सूफ़ी मांझी फ़कीर वारा सभु मौलवियुनि ते कर अलाए छा कयो आहे मौलवी। गारियूं उलमा गिला उलमा जी चूं खुदा ख्वाहद के पर्द कस दरद तीन तंदर तनए पाकां ज़नद। अल्लाह ताला जॾहिं कंहिंखे ख्वार करणु चाहींदो आहे दुनिया आख़िरत में कंहिंखे ज़लील करणु चाहींदो आहे पोइ हुनजे तबियत में रखी छॾींदो जो जिथे बि वेंदो त नेकनि ऐं आलमनि जी गिला पियो कंदो। बाबा नबी साईं बि विया हलिया हाणे क़यामत ताईं को नबी न ईंदो। साहबा भी विया ताबईन भी विया तब ताबईन भी विया बुजुर्ग भी सब हलिया विया। हाणे दीन केरु सम्झाए? हाणे दीन त ये मौलवी सम्झाईंदव असां जहिड़ा। पोइ हिननि खे बि जेकर असां गारियूं ॾियूं हिननि जी गिला कयूं त ही मौलवी सही न आहिनि पोइ छॾियो दीन खे। पोइ छा जी नमाज़ छा जो रोज़ो पोइ छॾियो जनाज़ा पोइ छॾियो निकाह। पोइ निकाह जे लाइ के पिंड त ॻोल्हियो जनाज़नि जे लाइ को पादरी ॻोल्हियो छो त मौलवियुनि ते त एतमाद आहे ई कोन्हे।